के जाए के बना हमरा साथे एगो कुश्ती लड़े के पड़ी तोके। वाह मजी वाह। घर में दंगल बाहर दंगल चारों तरफ ही दंगल बा दंगल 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 बा दंगल दंगल दंगल। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज के ई ट्रेलर रिव्यू बा भोजपुरी फिल्म कुश्ती के लेके, जो कि हिंदी फिल्म दंगल के तर्ज पर भोजपुरी में बनावल गईल बा। बाकी भोजपुरी के फ्लेवर है में जरूर फेटल गईल बा। तो ई फिल्म के मुख्य कलाकार बड़े अंजना सिंह और जय यादव देव सिंह। एकरा अलावा फिल्म में और भी बहुत सारा कलाकार बड़े। कहानी ई बा कि एगो बाप बा जो ना के सपना बा कुश्ती में विजेता के देश के नाम रोशन करे के, लेकिन ऊ तो अपन सपना पूरा ना कर सकेले कोनो कारण से। लेकिन ओकर बेटी ओकर सपना पूरा करे के राह पर बढ़ी, लेकिन ओकरो राह में कांटा आ जाला। ओकर शादी जबरदस्ती माई के मंजूरी के बावजूद वो जबरदस्ती ओकर शादी करा दिहल जाला। और ओकर शादी के बाद जौन ओकर पति और ओकर ससुराल वाला होला, जौन मर्द समाज होला, ऊ तो ओकरा सपोर्ट में रहेला कि वो कुश्ती लड़ो। लेकिन जौन घर के लेडीज लोग रहेली, सास देवरानी जेठानी, ई सब केहू ओकरा विरोध में रहेला कि कुश्ती ना लड़े के बा। और ओकरा रोके खातिर बहुत सारा साजिश चलेली, बहुत सारा चाल चलेली। लेकिन भोजपुरी ट्रेलर के एगो खास बात ई बा कि पूरा फिल्म के स्टोरी ट्रेलर में ही दिखा दिया जाला, जो कि ए में भी दिखा दिया गया बा कि बाद में सास भी मान गए, ससुर भी मान गए, ननद भी मान गए, भौजाई भी मान गए, सब केहू मान गए। और अब उ जौन बा लड़की उ कुश्ती खातिर अपन तैयारी कर रहा बाड़ी और देश के नाम रोशन करे खातिर राष्ट्रीय स्तर पर अपन पहचान बनावे जा रहल बाड़ी। तो ओकरे कुश्ती के ई देखे के नज़ारा बा कि वो लास्ट में जीती कि ना जीती और कहाँ तक जाके जीती, फाइनल जीती कहाँ जीती, कुछ भी अभी एमें ई ना बतावल गया बा। बाकी पूरा स्टोरी डिस्क्लोज हो चुकल बा। तो आप लोग अगर देखेला चाहता नहीं तो वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर ई ट्रेलर आ चुकल बा, जाके देख सकता नहीं। डायरेक्टर बारे देव पांडे। और ऐसा ने भोजपुरी ट्रेलर रिव्यू देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करके रखी। आप लोगन के रेगुलर अपडेट मिलते रही। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।